किसी के हाथ ना आएगी ये वंशिका? लड़की। कित जा है? चाचा, भिवानी जाऊँ हूँ। भिवानी तो जाओ है, फिर यो के पहर रही है? दिखदा कोनी, फूट रही है, लत्ते पहर रखे हैं। ये लत्ते हैं के? गात तो तेरा गुआड़ा दिखण लाग रहा है, माड़ी शर्म आ ले बेटा। दुनिया चांद पर जा ली चाचा, और तू अड़े खड़े है। फैशन है यो। दुनिया तो गोबर खागी, तू खागी? हम कहांगे लत्ते पहरने पड़ेंगे, म्हारी भी कोई गाम में इज्जत होगी। एक क्यों खराब कर दी हांडा है? चाचा, तू तीसरा तेली कौन? मेरी माँ का दिक्कत नहीं, मेरे बाप का दिक्कत नहीं, और दुनिया तै मन्ने मतलब ही के। दिक्कत तो सही है बेटी, जब तेरे पहनावा देख कर गाम में चार बात उठ गई, तो जात किसकी जागी? मैंने किसी का ठेका कोनी ले रखा, और जो मेरा जी करेगा ना, मैं तो वो ही पहरूंगी, और तेरे तै किमे हो ना, वो कर लिए। जाण दे इन बातां की, मैं कौन रहा, तेरा मारूंगा ना पांच चार के, सणक बगाओगी। तन्ने कहूँ मैं। अरे गुलगुले मुंह वाली, बोले बहुत है। चर, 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 चर। कित गई रे? हाँ। एक बात, सब नासे जाण का राह हो रहा है। क्यां तै? अरे डांगरां ने पाणी प्या, नुहाया, खूंटे बदल्या, तेरे पर रोटी कोनी घली और म्हारे सिर ने फोड़ेगी। तन्ने तो आप आले गिणा दिए, के कोनी करया मन्ने? बर्तन भांडा, रोटी सब्जी, के कोनी होंदा घर में काम? आप आले जिदे गिणा दे है। चाल खेत में, इब पो दूंगी दो रोटी। इन दो कामां में तन्ने 10 बजा दिए। मेरा बापू 4 बजे उठ के हल जोड़ लिया करता। मेरे तो नू कोनी समझ, तू घर बसाओ कुकर की। मन्ने तो यूं तो उजाड़े है तेरा, जो सी तेरा बसावा उसने लिया जाके ने, शर्म तो कोनी आंदी, और छोरी बराबर में खड़ी। बाबू, क्यों सारा दिन लड़ी जा है तू? तन्ने बेरा है माँ कितना काम करे है घर ने? ए माँ किम्मे कोनी करदी, यो ए पटके सारी छन। बाबू, ना लड़्या कर। इब तो एक तै दो वोट हो गए थारे, इब के जितण दो बेटा थमने। आहो, नुए गळ में घल्या कर तू तो। हाँ। हाँ भाई। के कहता छोरी ने? के गलत कह दिया भाई? तेरी हिम्मत किस तरह हुई छोरी ते इतनी भी कहण की? अरे मन्ने तो अपना करके कही थी, देखी छोरी का फैशन, आपां गाम में रहवां हां, शहर कोनी हो। गाम में रहंदा होगा तू, छोरी शहर में पढ़े सै और फैशन सै आजकल का, दुनिया पहरे सै, तेरे किमे तकलीफ सै? तकलीफ तो सै भाभी, जिद्दे कही है। मन्ने बेरा सै, तेरे तकलीफ क्यां तै सै? म्हारा ब्योंत सै, तेरा ब्योंत कोनी। हम तो पहरावांगे म्हारी छोरी ने। बेबे, ब्योंत की के बात करे है? तेरा कदे मांगण ने कोनी आए, राम ने दो रोटी सुथरी दे रखी है, समझ गई? घणा ना ऊपरा ने मुंह करके ना थूके, मुंह को ऊपर आ पड़ेगा। गंठे रोटी खाणिया ने के बेरा फैशन के चीज हो है, रपिये लागे रपिये, ठीक है? अरे टोटा नफा तो आणी जाणी चीज सै, बड्डे बोल ना बोले, घमंड तो रावण का भी कोनी रहा। और तू माँ जा भाई सै, जिद्दी छोरी थी कह दी, ना मन्ने जरूरत भी कह दी। पापा, इनने कह दे, आज पाछे मन्ने किमे कहण की जरूरत नहीं है और ना राह में टोकेंगे। बापू, जब ये तन्ने अपने समझदे कोनी तो तू क्यों कहा करे? अरे किसी सही माणस ने कही है कि ठोकर लगेगी ना तो अक्कल अपने आप आ जाएगी। ए, करके दो चोटी हो री जणू कागज चुगणिया की है, फालतू ना बोले। के बात बेबे, क्यूकर दिखे तन्ने कागज चुगण आली? छोरी का पहनावा देख, ढंग तै चाले है, तेरे आली की ढाल कोनी, कुआरा मंडे करके लाल होठ हांडण लाग रही, शर्म आवे थोड़ी बहुत। लाल होठ, इसने लिपस्टिक कह्या करे हैं। कदे नाम सुण्या सै? 1000 रुपये की आवे सै, ब्योंत कोनी सब्जी खरीदण का, म्हारी छोरी पे बले सै। लिपस्टिक मार ली तो बेबे होठां के ना तेल की आंगली ला के काम चला लेगी, समझ गई? तू करवा ले लाल होठ, कोई दिन में करेगी ना नाम रोशन, आगे आ जाएंगे सारे। इन्हें चुप कर ले, और म्हारी छोरी ने ना काम करण की जरूरत कोन्या, नौकर चाकर घणे हैं घर ने, समझया? अरे नौकर चाकर तो ठीक है, ये छोरी लखण सिखा ले घर का, ना आगे गाल मिल्या करे माँ बाप ने। और मेरे पर गलती हो गई, मैंने कह दी, जा मेरा भाई तू जा। म्हारी छोरी चाहे कुएं में पड़े और जेरे में तै लिकड़े, म्हारी छोरी तै किमे कहण की जरूरत नहीं है। चाल ना स्याणा, क्यों मुंह लागे सही? चल बेटा, अरे किमे कहो अनपढ़ गंवार। सही कही है तन्ने, संस्कार बड़े हो है। भोंक ले, भोंक ले। आए राम, थक गया यार आज तो। मैं भी बहुत थक गई। पीसे लेके आई वो? हाँ, ले आई। अरे ये तो बाद में दे दिए, एक काम और था तेरे तै। हाँ बोल। 27 तारीख का विशाल का बर्थडे है, उसने पार्टी दे रखी है चस बार में, चालना है तन्ने भी। तू बुलावे अर मैं ना आऊँ, हो ही नहीं सकता। अरे तू नखरे दिखाण लाग जा टाइम पे। नखरे नहीं दिखाऊंगी तो फिर छोरी किसने कहोगे? तो किसी और का आगे दिखा लिया कर, मेरा आगे क्यों दिखाया करे? इतना तो मेरा हक बना है ना। मालकिन, यो कौन है? कोई भी हो, तन्ने इससे के मतलब? अच्छा, मालिक ने धोखा देने ला रहे हो। चल, सारी पोल खोलूंगा मालिक का आगे। तू और मेरी पोल खोलेगा? तेरे बरगा तो मैं गोज में रखूं। कौन है वंशिका यो? अरे कोई नहीं, यो म्हारे घर का नौकर है। नौकर भी इतना बोलण लाग गए? तू घर नै चला जा, नहीं तो तन्नै मैं बता दूंगी इबे। जा। आप तो कोनी बताओ, मैं बताऊंगा। छोटू, डोरेमोन देख ले जा, कोई बात ना। किसे किसे पाल राखे ये। मैं इबे घर नै जाऊँ हूँ, के बेरा पापा नै बता दे जाके। चल, तू संभाल लिए, हैंडल कर लिए, ठीक सै? अर कल टाइम पै आ जाइए। ठीक है, ठीक है। पापा। वंशिका, क्या हो गया बेटा? मैं सुत्ती थी, संदीप मन्नै छेड़ा है। अरे, तेरी हिम्मत किस तरह होगी छेड़न की इस छोरी नै? सर फिर गया तेरा? ना मालिक, मन्नै इसा कुछ कोनी करया, या झूठ बोलै है। झूठ बोलै है? एक तो गलत काम करै और ऊपर तै म्हारी छोरी झूठी बतावै है। ना मालकिन, या मन्नै ना हमेशा अपनी बेबे मानी है, इसा मन्नै कुछ भी नहीं सोचा, ना कुछ करया। अर आस्तीन के सांप, हम तेरै दूध प्यावां थे अर म्हारै डंक मारैगा तू, हैं? मालिक, मन्नै बतांदे शर्म आवै, छोटी मालकिन नै किसे छोरा गेल्यां प्यार करै थी, अर मन्नै देख ली, ज्यां तै मेरे ऊपर झूठा इल्जाम लगाण लाग रही है। पापा देख ले, एक तो चोरी, ऊपर तै सीना चोरी। मन्नै ही छेड़ा, मेरे पे इल्जाम लगावै। यो न्यू कोनी मानै, पुलिस बुला और इसनै और पुलिस में दे दे, जिब मानैगा यो। मालिक, मैं आपके पैर पकड़ूं, मन्नै ऐसा कुछ कोनी करया, ना आपका नमक खाया है और गुलामी करी है आपकी। मालिक। ये तो तेरे बाप दादा सै ना, ये नौकरी करा करते मेरे धोरै, ज्यां तै उनकी शर्म सै, ना तो तेरे काट दूंगा मैं। भाग जा मेरी आंखें आगे तै। मालिक। ना काट दे, ना बेरा ना के हो जाएगा, के कर दूंगा मैं। मालिक। चल ले जा, चल। संदीप। हाँ जी। के बात, दिवाली पे गाम में चाल पड़या? ना बाबूजी, गाम कड़ै, मैं तो सरपंच कै जाऊँ हूँ। संदीप, पहले तो बाबूजी ना कह, आपां भाई सां। अर तू रो ना, बात के हुई बता। मालिक की छोरी नै ना मेरे ऊपर झूठा इल्जाम लगा दिया छेड़खानी का, अर मैं ना पंचायत कट्ठी करूंगा। बस संदीप, पंचायत ना करै, गाम कट्ठा होगा ना, कोई तो तेरी कहेगा अर कोई छोरी कहेगा, इज्जत अपणी ए जागी। ना मालिक, आप हाथ ना जोड़ो, मैं ठोकरां में रहणिया इंसान हूँ, उननै मेरे गेल्यां नै घणा गलत करया। संदीप, होगी बात होगी यार, भूल जा इस बात नै। मालिक, यो गरीब आदमी नै भूलण तै सिवा और के कर सकै है? राम राम। संदीप, इब चाल्या कित? मालिक, जड़ै ये पैर अर जिंदगी ले जाएगी, उड़ै जाऊंगा। संदीप, एक बात कहूँ, बुरा तो मानिए ना। ना मालिक। भाई, तू मेरे हन भाई बरगा है। हाँ, तू मेरे गेली चाल, तेरे बाप का अर मेरे बाप का के मेल कोन्या था रै? आज तो वाए बात सै, भगवान नै कर दी कि तू नौकर है अर मेरा भाई तेरा मालिक बण्या बैठ्या है। जिस रूखी सूखी मैं खाऊंगा ना, उसी तन्नै खुआऊंगा। ना मालिक, मैं आप पे क्यों बोझ बणूं? ए लगदर भाई, हम किसा बोझ? चल तू मेरे गेली। या के बात कही, ले गठड़ी मन्नै दे दे। बाड़ी ठीक होगी इबकड़, है नी? तो जमींदार पै के है, 6 महीने फसल आवै है ना, तो वाए बात रह जा, आग घल कै, आग घल कै। ले भाई पवन, पाणी पी ले। तू छोटा भाई है, इतना कष्ट ना करया करै, हम आप ले लेंगे। अच्छा। अरे ओ इज्जतदार, लगवा दिए इज्जत के झंडे तन्नै। के बात भाई, इब मन्नै के कर दिया? और के करेगा तू? उदन तू न्यू कहता थारी म्हारी इज्जत एक सै, इसे काम करया करै। तो भाई छो में क्यों आ रहा है? पहली बात तो बता। मैं बताऊंगी तन्नै के करया है। म्हारा दुश्मन अर तन्नै अपणे घरां पनाह दे ली। भाभी, मन्नै इस पै पूरा भरोसा है, संदीप इसा काम कर नहीं सकता। तो तेरा कहण का मतलब यो सै अक म्हारी छोरी अपणे आप उड़ावै अपणी? भाई, जो ये कहणा चाहवै था ना, वा तन्नै इसकी सुणी ए कोनी। इसनै मेरे ती सारी बता दी। आज तेरै चढ़या उल्टा पटा। उल्टा पटा तो तेरै गेर दिया इसनै, हैं? अर तेरी हिम्मत कुकर होई म्हारी छोरी की उड़ाण की? उरे नै मेरे तै बात कर, छोरे कानी लखाण की जरूरत नहीं है। कमी इसकी कोनी, अपणी बेटी पै लगाम घाल पहला, खुली जेड़ी छोड़ राखी उसकी। जेड़ियां में बांधो थम थारली नै, म्हारी तो न्यूए खुली रहवेगी। अर लाड कोड तै पाल राखी है, तम बळो ए क्यों सो म्हारी छोरी पै? जळदे कोनी भाभी, यो सरपंच कै जा था अर गाम कट्ठा हो नै, तो किसकी जा रै? किसकी जा रै, बता तो, मन्नै जवाब तो दे। अरे जिसकी जाणी है ना, उसकी तो जागी। अर आज ताईं है ना, छोटा भाई मान रख्या तू, पर आज पाछे है ना, सबतै बड़ा दुश्मन तू है मेरा। किसे नै सही कही है, अक भाई तै बड़ा दुश्मन ए कोनी, होण दे, माँ का दूध छुड़वा दे। अर म्हारी इज्जत का ठेकेदार बणन की कोई जरूरत नहीं है, अपने घर नै संभाल ले। सही है, बढ़िया लाइन पे चाल रहा है। चाल स्याणी। देख, बड्डे नै समझाया करें, अर उल्टा पट्टा चढ़ रहा है, मानदा कोनी। भाई पवन, मैं पहले कहूँ था तन्नै, थारे दोनों भाइयां के बीच में क्यों दुश्मनी पैदा करे है? अर वाए कहाणी बण गई ना आज, मैं डगर जाऊं के? अरे संदीप, के बात कही रै? न्यू कहा करें, जिसे बोवै ना उसे काटेगा, और खोदैगा तो पड़ेगा। तन्नै कोई टेंशन कोनी, मैं तेरे सेती हूँ, आज भी हूँ और काल भी था। देखो साहब जी, मैं न्यू चाहूँ हूँ, मेरे कारण थारे बीच में दुश्मनी नहीं होवे। संदीप, एक तो बात बात के तू साहब ना कहा कर। सारे भगवान नै इंसान तारे थे, लेकिन दुनिया की सोच बदल गई। जा, इस छोरे रोटी घाल दे। चल, चिंता ना करे तू, माँ मेरा ये जिद। था कृष्ण का टोटा दूर करणिया। जिया। हाँ बाबू। अच्छे काम कोनी तेरे ये। क्या हो गया बाबू? आए, मेरे ते पूछे के हो गया? मेरे कानी मुँह कर के करिए बात एक बार। तू ये लकड़ी करता है? के हो गया? क्यां तै गल में घल रहा बालक के? गल में भी नहीं घलूं। इसने बेशरम, शर्म कोनी आंदी? तू यहाँ कही दिया? छोरी तन्नै बेशरम तो कहण की जरूरत कोनी, समझ गया? किमे काम सिर बिक भी गई बालक, के जुलम हो गया इसा? अरे मैं जाण खातर कोनी नाटदा, फिर बालक टेम पर घर ना तो आवै। टेंशन मन्ने भी है, जाम राखी है, समझ गया? सारी हाण गल में घल्या रहेगा। मन्ने बता बेटी, कित लगी इतनी वार? माँ, वो दादी नथिया है ना, वो गिर गई थी तो उसके पैर में मोच आ गई थी। जब डॉक्टर के लेके गई मैं उसने, दवाई दुवा के फिर आई तो लेट होगी। सुन ली, किमे बुरा करके आई है के? किसे की टांग टूट गई, जै छोरी दवाई दुआ ल्याई, के बिजली पड़गी 5 मिनट में? बेटी जिया, पूरा तू अपने बाप नै ना गलत ना समझिए। तो जित्ती घर नै नहीं आले है ना, तो मेरे लाडो मन्नै चिंता रह है। बाबू, चिंता मत किया कर, मैं ऐसा कोई भी काम कोनी करूं जिसकी वजह तै तन्नै सिर झुकाणा पड़े। इतनी बावली ना अपनी छोरी। मेन बात के है बेरा बेटा, जित्ती तू घर नै नहीं आले है ना, इतने मैं रोटी कोनी खाऊं। कोई नहीं बाबू, चाल इब रोटी खावांगे। चल। आ जाओ। मूवी लाग रही थी, चालां? चालांगे, थोड़ी देर बैठे रह। यार, रोज ही बैठा हां आड़ै, एक आधा दिन बाहर भी चाल पड़या करे। बाहर जाना जी नहीं करदा, तेरे गेले टाइम स्पेंड करना जी करे। तो टाइम स्पेंड उसमें दाऊ होगा। उड़े तो तेरा फिल्म में ध्यान बट जाएगा। बावली हो रही है, इतनी सोहनी छोरी धोरै बैठे पाछे फिल्म कौन देखेगा? घणी मस्करी ना करया कर। अरे मस्करी कोनी करदा, तन्नै देख्या पाछे बात निकले जा मुंह तै। अच्छा, तू मन्नै न्यू बता, तू आज ना तो मेरे तै फोन पे बात करके आया, ना किमे और, तू भी आज मेरे साथ मैच क्यूकर करके आ रहा है? अच्छा, वाइट वाइट के? हाँ। अरे ये दिल की धड़कन है ना, अपना आप सुण ले हैं। अब तू के पहरे है, के करे है। सही। ठीक सै। चल ना, आड़े बैठी यार, कोनी मजा। चल, कैंटीन चल। हाँ, चल, कैंटीन चल। अरे, इब तो आया हूँ घर नै यार, करण दिया करो आराम कदे मन्नै। अरे, वो पेमेंट लिया आया? हाँ, तो फोन कर ले उधर एक पे। स्याणा, 10 बज गए। फिर के करां, नींद आवै तो सो जा। एक माँ नै नींद आ सकै के, जिसके बालक बाहर जा रहे हों, सारी हाण मजाक करे जा। वंशिका कोनी आई सै? क्यों चिंता कर रही है छोरी की, आ जाएगी। जब मैं चिंता नहीं करूंगी तो और कौन करेगा? आज घणी लेट नहीं हो रही छोरी? अरे मेरे धोरै फोन आया था स्याणी, किसे यार दोस्त के जन्मदिन की पार्टी सै। ठीक है, अरे या ही उम्र होया करे खेलण खाण की बालकां की, और तू अर मैं बूढ़ा बूढ़ी हांडांगे घूमण। ठीक सै, मेरी के तू बात मानै है। Hello dad. हाय बेटा, कैसे हेलो मम्मी, कैसे हो आप दोनों? हम तो ठीक है बेटा, तू बता, तेरी पार्टी किसी रही? बहुत एंजॉय किया डैड, बहुत एंजॉय किया। हमने डांस किया, ड्रिंक की, फुल मस्ती की। अरे बहुत बढ़िया, जा आराम कर ले तू जाके, हैं? और आप दोनों ने खाना खा लिया? खा लिया, खा लिया, जा कर ले आराम। चलो ठीक है, बाय, गुड नाइट। बाय, सो जाओ। ये आजकल के बालक भी ना। आजकल के बालक नहीं, छोरी किमे दारू सी नहीं पी रही आज। फिर बर्थडे पार्टी में जा रही थी, ले ली होगी ना थोड़ी बहुत, के फर्क पड़े स्याणी? मैं ठीक कहूँ सूं, तन्नै न्यू नहीं लगदा या छोरी हाथां में जाण लग रही है? कित तै कोनी गई सै, अर आजकल के बालकां नै दाब कर राखेगी ना, उतने बिगड़ेंगे। सलाह है तेरी, मैं तो के कह सकूं, तेरी औलाद। घणी भड़क मत ना करे, आराम तै सो जा अपणा। सैनी। या मच्छर मारण आली खत्म होगी, ऑल आउट। फिर ये काम भी मैं करूँगा। वो रामफल धोरै मंगवा ले। वो सब्जी लेण गया है, पहले देख ल्यूँ अर तो कह दूँ अर, इब सारी रात नींद कोनी आओगी माछरियां में। ठीक सै, तो मंगवा दूंगा। सारे काम औरां के भरोसे ना छोड़्या कर, एक आधा खुद भी कर लिया कर, देख क्यूकर हो रहा है। अजय। हनुमान। राम राम। राम राम। आ जा, बैठ। बैठ, बैठ जा। और रिश्तेदार, परिवार में कुशल मंगल है? बस जी, सब मौज में चाल रहा है। काम धंधा बढ़िया है? हाँ जी, ठीक चाल रहा है काम धंधा भी। आप बताओ, कई दिन में चक्कर मारया, की ढाळ आणा होया? ठीक कहो, थमने तो बेरा ए कोनी, काम इतना जल्दी हो गया। थारा भाणजा का ब्याह है, हवेली लेके आया हूँ। अच्छा, कद का ब्याह टेका? बस 11 ही दिन रह गए जी, 21 तारीख का ब्याह है। 21 तारीख नै म्हारे पै पहुंचा कोनी जा। क्यां तै जी? मेरे भाई का साला का छोरा का ब्याह सै, अर एक महीना हो गया उननै तो फोन कर देण, आ जाओ, आ जाओ। देखो जी, आप खुद समझदार हो, वो ब्याह जरूरी कि यो भात जरूरी? भात तो जब जरूरी होता, जब म्हारी भाण जीवै। अर आजकल तो अपणी रिश्तेदारी उठा बैठकी रह रही है बस। अच्छा, आज रिश्तेदारी खत्म होगी? 4 महीने पहले तू ए भाज्या आया था जमीन तरवाण खातर, जिब तेरी भाण कोनी मर रही थी। वो जमीन का मामला था। मेरी बात सुणो और नै। हाँ। उस जमीन पै थारा के हक था? वा तो म्हारी थी ए, थमनै तो नाम में तरवाणी थी। अच्छा, यो थारा हक कोनी? हक था जब ताईं म्हारी नणद जीवै थी। इब टूटी डाली उड़ गया मोर, धी मरी जमाई चोर। इब के रह गया? हमने कुछ कोनी चाहिए जी, एक बार पाटड़े पै आ जियो, म्हारे खातर तो वो ए बहुत सै। देखो जी, सूखे पाके किस तरह आ जा, म्हारी बेइज्जती नहीं बणेगी। मेरी सुणो बात, ना तो म्हारे धोरै इतना टेम, अर इतने पीसे कड़ै हैं खर्च करण नै। पापा। हाँ बेटा। 10,000 रुपये दियो, मेरे दोस्त की पार्टी है, मन्नै पार्टी में जाणा है। ले बेटा, 15 सै ये, कर एंजॉय। आप क्यां की बाट देखो जी, और बेइज्जती जा रही है कम करवाणी। ना जी, बहुत इज्जत राख दी आपने तो। एक बात और है, आगे न्यू आस ना देखियो अक हमें आवांगे, अर ना उरै आण की जरूरत है। राम राम। आया सै हवेली लेके। पवन। राम राम जा। राम राम। ठीक सो? हाँ, ठीक सै। बैठ जाओ। अरे ममता, पाणी ले जी, जा रहा है। तो बैग किसा नीचे टेक दिया जी? के बैग टेक दिया? राम राम जीजा, ल्यो, पाणी ले ल्यो। बस, जद आदमी का भीतरला भर रहा हो ना, पाणी भी कोनी उतरया करै। के बात जी, न्यू माड़े माड़े क्यूकर बोले? मेरे गेली कहाणी इसी होगी, या तो पवन की आंख्यां की शर्म सै, तो मैं डट गया, नहीं तो 1 मिनट डटण नै जी कोनी करै इस गाम में। जीजा, तेरा घर सै, कुइयां आओ, कुइयां जाओ, फिर इसी माड़ी बात क्यां तै करी? म्हारा घर कड़ै है, तेरी भाण मरया पाछै मन्नै न्यू लागै है, म्हारा तो हक ए खत्म हो गया आड़ै तै। जीजा, म्हारी भाण मरण तै के रिश्तेदारी खत्म होगी? वो बूढ़े सदा ए कहंदे आए, छोरी ब्याही जा है ना, तो सात पीढ़ी की नीम धरी जा है। पवन, खत्म होण में भी कसर रह रही है के? मैं तो कायदे तै बढ़ के गया था हवेली लेके, बगा के मारी उसने। के बात होगी जीजा, उसने बगा दी? हम तो जीवां ही बे। रिश्तेदारी के जो भी नियम होंगे ना, हम पुगावांगे। ठीक कह है जी, ब्याह में भातिया की बाट होया ए करै है, अर जिसे भी हां टूटे फूटे टाइम पे पाटड़ा पे जरूर पहुंचांगे। पवन, या हवेली संभाल, अर तन्नै मेरी आए की जायत राख दी। तो हाथ क्यों जोड़ो हो? नू बताओ यार, के किसी के लिए दुर्घटना हो जा। मैं चालू हूँ। के बात करो हो? नू जाओगे? इस तरह मुंह पर थप्पड़ मार दो, कम तै कम सबर तो आ जाएगा। रोटी खा तो मूल भी कोनी जाण दूं मैं। देख, एक वो भाई है और एक तू है, दिन रात का अंतर है थारे में। कोई बात कोनी, वो भी भाई ए है। इब उसकी दिमाग पर पट्टी वाई बात सै, पर्दा पड़ रहा है, इलाज तो कोनी किमे। जा, जीजे खातर रोटी बना ले। ठीक है जी। अरे एक काम और करिए, एक आधी लुगाई ने बुला लिए, माड़ी छींटे छाटनी सुआ दे, रोटी दाऊ खा लेगा। अच्छा। हैं? बैठ जाओ जी। और सुनाओ, होका भर आया था, ले, घूंट मार लो। हाँ, बढ़िया। भाई पवन, या कपास बेच दे, अच्छा भाव आ रहा है। और चढ़ेगा भाव तो, तने बेरा है कोनी, गेले महीने मान ले 10 दिन पहले 9,000 का था, हाँ। ये सीधा 11,000 का डाक मारा है। बापू। हाँ बेटा। आज कॉलेज की आखिरी डेट है, एडमिशन करवा दो, नी कल नै एडमिशन कोनी होगा। बेटा, मैं तो पाणी ला के आ रहा हूँ, अब बरसीम छिड़कूंगा, टेम तो कोनी। कोई नहीं बाबू, अगर टाइम नहीं है तो टाल हो जाएगी फिर। ना ए, टाल क्यां तै हो जाएगी, पढ़ना तो सै तन्नै आगे। तो बाबू, बिना एडमिशन के क्यूकर पढ़ूं, और आपने टाइम कोनी। फिर के बात होगी बेबे? अरे भाई, तन्नै टेम नहीं है ना, तो मैं सूं ना, मैं करवाऊंगा बेबे का एडमिशन। अरे संदीप, यो भी दीवे तळै अंधेरा हो रहा था, तेरे आली बात मेरे ध्यान कोनी आई। अरे भाई पवन, मैं भी इस घर में रहूँ हूँ, अन्न पाणी खाऊँ हूँ, मेरा भी किमे फर्ज होगा। चल बेबे, कागज ठा ल्या, तेरा एडमिशन करा के आऊँगा। ठीक है बाबू, पीसे? पीसे तेरी माँ पै ले ले। ममता, इस छोरी नै पीसे दे दे। ठीक सै, तो मैं बरसीम छिड़क आऊँ। भाई, तू खेत का काम संभाल, घर में मैं संभाल लूंगा काम सारा। भाई रै, न्याल कर दिए। आ लिया गुणिया? आ लिया भाई, मैं तो कई देर हो ली यार, बाट देखूंगा तो मैं तेरी। अच्छा रे। सामान कित सै तेरला? कई देर होगी बाट देखदे नै, इब ताईं ना आया है। आण लाग रही, बात होई है। इतना टाइम कोनी मन्नै, धंधे बहुत घणे हैं मन्नै, ठाली कोनी मैं तेरी ढाल यार। अरे भाई, मैं पूरी कोशिश करण लाग रहा हूँ, उसकै बस शक नहीं होणा चाहिए अक मन्नै वा बेच दी। रुपये दूंगा, फ्री में ना लेंदा हूँ। ना ना, वो मेरा काम, मन्नै सारी बात कर रखी है। मेरला सामान ले आ के? ले आया हूँ। देखा। ओरिजिनल दिखै है। कति प्योर राखां, कबाड़ का तो काम ए कोनी अपणे धोरै। तो मैं उड़ै चालूं इतने जी लागै, अर तू आजा गेल गेल, ठीक सै? चल। आजा। यो टेम है तेरा आण का? कितनी देर का वेट करण लाग रहा हूँ मैं। लेट मैं नहीं, तू आया है। अच्छा, सॉरी। अपणे दोस्त तै मिल। हेलो। राम राम जी। केपी, तेरे इस दोस्त के बारे में कदे सुण्या तो कोनी? अरे यो गुणिया है, यो बाहर रहा करै शहर में, आज गाम में आ रहा था, तो मन्नै सोच्या तेरे तै मिलवा दूं एक बार। अच्छा। अरे खुशखबरी और भी है। के? आज यो आप नै पार्टी देगा अर तन्नै चालना है। ना यार, मेरी तबीयत ठीक नहीं है। चाल। आज नहीं। वंशिका जी, म्हारे खातर चाल पड़ो, इस खातर नहीं तो। फिर कभी। किमें तो जी मूंछां की शर्म कर लो। चलो कोई नहीं, आप इतनी प्यार तै कह रहे हो तो चलो। चलो ठीक है फिर, चलो। एक बात तो है, तन्नै भी स्वाद आ रहा जमा चक्कर कटाण में। क्यां के चक्कर कटाऊं मैं? ओ चाचा धर्मा नै कै दिन हो गए छोरी जिया तै ली जांदे, उसका किराया भाड़ा कोनी देणा। अगला कोई मांगणे ना आवै तो अगले के देणे कोनी, है ना? अरे देऊंगा, सजन बणी पे ल्याके नै उसनै दे दूंगा। क्यों टेंशन ले रही है? टेंशन तो, दो महीने हो गए छोरी नै जांदे, माड़ा मोटा आप तै भी देख लिया कर। तैं के सोचै है, मन्नै जमा चिंता कोनी। आ तेरे का पाछा बोल हो जाएगा। भाई पवन। हाँ भाई। तन्नै एक बात का बेरा है? क्यां का रै? गाम में एक बात उठ रही है। के उठ रही है? किमे बतावै भी गा? अपणे वंशिका कोनी, दो दिन हो गए घर ना आई, बेरा कोनी उसनै ब्याह कर लिया, के कर लिया भाई। ओड बात होगी, अर सारे गाम में होगी, हमनै बेरा ए कोनी। चाला हो गया भाई। या तो साच्ची बात है भाई, उस छोरी नै ना किते मुंह दिखाण जोगा कोनी छोड़्या। इसी बड़ी बात कोनी कह्या करै संदीप। अर सुण स्याणा, के बेरा के बात है, के मजबूरी में है, फेर भी अपणे हैं, आपां नै चाल के भेद पाड़ना चाहिए बात का। ठीक है स्याणी, चल संदीप भाई, चालांगे। ना भाई, मैं कोनी जांदा, मेरै धक्के मार के काढ्या था मैं घर तै। संदीप, तैं उसनै धक्के मार के काढ दिया ना, अर आज जावैगा, उसका भीतर भरया होगा रै। हाँ चल ममता, देर ना करै। ठीक है संदीप तेरा भाई, चल। चल। भाई, दो दिन हो लिए छोरी की शक्ल देखे। हाँ तो बेरा पाड़ो नै। मन्नै मेरी बेटी ल्या दे, किते तै ल्या दे। तो और के करण लाग रहा हूँ, फोन करण लाग रहा, बूझण लाग रहा सारे किते के। मैं कित तै ल्याऊँ नै? मन्नै नहीं बेरा, मेरी बेटी चाहिए मन्नै। भाई, यो के सूत बैठा रहा, बताई भी कोनी तन्नै, इतना बड़ा हो गया के? हाँ, तम भी आ जाओ मजे लेण खातर। किसी बात करो हो, मन्नै बेरा पाट्या नै, मैं भाज्या आऊँ। भाज्या कोना आया तू, तू जले पर नमक गेरण आया सै। तेरी अंतरात्मा तै पूछ के मेरा हक कोनी बणदा आण का, अर इसी बात करण लाग रहा, अपनी इज्जत कोनी थी वा? सफाई देण की जरूरत कोनी, चुपचाप अपणे घरां जाओ। वा म्हारी छोरी थी, सिर्फ म्हारी, हम आप संभाल लेंगे। स्याणा कह दे नै, इन्नै आपके घरां चले जांगे। चले तो जावांगे बेबे, जो सी बात हो रही है वा तो बता दो, जिसी म्हारे पर राग लगी उसी घाल लांगे। तम नंगड़ां धोरै के सै, के सल्ला घालोगे तम? मन्नै फोन कर रख्या है। भाई, न्यू कहा करैं सुख दुख में ना अपणे काम आया करैं, अर यो टेम ताने देण का कोनी, बेबे ताईं खोजण का है। हम आप खोज लेंगे। तम जाओ, म्हारा हाल पे छोड़ दो, जाओ तम आड़े तै। अरे मन्ने इसा ढंग दिखे, इसमें तेरी साजिश पावेगी किमे ना किमे। तू दुश्मन हो रहा है मेरा आज के दिन। मेरे दिल ने पूछ के देख, अगर या बात हो ना, साची कहूँ मैं। पूछ राखी है दिल ने, आज ताईं कोनी आया तू न्यू कहण ने। चले जाओ आड़े तै, चले जाओ। चल सैनी। कोई ना सैनी, आ जाएगी। सुणै के? खा ले एक आधी रोटी राटी। भीतरला तो कोनी मानदा, क्यूकर खा ल्यूं? भीतरला तो कोनी मानदा, फिर किमे खावां पीवां जिदे हांडा फिराई होगी। बाबू, मिठाई। क्यां की मिठाई बेटा ये? बापू, मैं बैंक में जॉब लाग गई। वाह मेरी बेटी, तन्ने मेरा नाम रोशन कर दिया। बाबू, नू काम कोनी चाले, पहला मुंह मीठा करो। बेटा, तन्ने बात का कोनी बेरा, किस मुंह तै मिठाई खाऊं मैं? के हो गया बाबू? तेरी बेबे बंसी का कोनी बेरा, कै दिन हो गए कित सै कित नहीं। या बात होगी? हाँ, या बात हो रही है। खुशी भी आई और घर में देखूं मातम छा रहा। अच्छा बाबू, मेरे तै बताई भी कोनी आपने। हमने नू सोची बेटी, तन्ने भी क्यों परेशान करां। माँ, परेशानी किस बात की? या तो अपनी घर की बात थी, बतानी तो चाहिए थी ना। घर की समझ के तो तेरे ताऊ धोरै गए थे बेरा पाड़न, और तेरे ताऊ ने इल्जाम ला दिया। जिब पाछे जमा मेरे गोड्डे टूट रहे हैं। बाबू, वे भी दुखी हो रहे होंगे, जब टेंशन टेंशन में कह दी होगी ये बात। बुरा ना मानो तम, सब ठीक हो जाएगा। भाई पवन, मैं एक बात बोलूं? बोल भाई संदीप। मन्ने ना वंशिका एक छोरा गेली देखी थी, अर नैन मटके करे थी। अच्छा रे। अर जब मन्ने या बात बताई ना मालक ती, मैं घर तै काढ दिया। हो सके है उस छोरा का हाथ पावै बीच में। उस छोरा का अता पता सै तन्ने? हाँ भाई, जाणू अच्छी ढाले। एक काम कर, तू छोरी भीतर ले जा। और चल संदीप। चल भाई। पड़े ये। यो है भाई। यो है? हाँ, उधर। क्या नाम तेरा? केपी है जी। क्या हो गया? वंशिका नाम की छोरी ने जाणे है? कौन वंशिका? मैं कोनी जानदा किसे वंशिका ने। तेरा पांच चार धरूंगा ने, तेरे सारी याद आ जाएगी। हाँ, मैं साची बताऊं, मैं कोनी जानदा। झूठ बोलण लाग रहा, मन्ने देखा था पार्क में वंशिका गेली। मैं कोनी जानदा। ऐसे मारूंगा तेरे, बगै ना। बता, कौन बतावा है? बताऊं सब, सब। हैं? बताऊं, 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 बताऊं। माफ कर दो, मेरे तै गलती होगी। तो बता भी, वा छोरी कित सै, कोनी? जी, मन्ने वा 5 लाख रुपया में बेच दी। अरे कमीने, अरे शर्म आई के तन्ने, अरे छोरी बेच दी। गलती होगी जी, गलती होगी। कौन था वो? किसने बेची सै? जी, एक गुणिया था उसती। अरे, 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 शर्म कोनी आई के? मारो जी, मारो, दो चार और मारो इसके। माफ कर दो, मन्ने गलती होगी। ये लेके चल, लेके चल इसने। भाई पवन। हाँ भाई। अरे भाई, मन्ने माफ कर दे। किसी बात करे है भाई, हाथ जोड़ के मन्ने शर्मिंदा ना करे। भाई, मन्ने काम इसे कर रखे हैं, तेरे ते नजर मिलाण जोगा कोन्या भाई मैं। थारे में जो दुख की घड़ी आई थी ना, उसमें कोई भी बहक सका है। थारी गलती कोनी मेरे भाई। पवन, तेरा दिल बड़ा है, हमने तेरे पे इतने इल्जाम लगाए, फिर भी म्हारी छोरी का बेरा तन्ने लगाया है। भाभी, इब छोरियां कित बेरा पट्या है, इब तो एक कड़ी थ्याई है, इब असली मुजरिम थ्याणा तो बाकी है। फिर भी भाई, तन्ने इतना तो कर दिया म्हारे खातर। हम तो टूट गए थे पवन। मन्ने कोनी करया, संदीप ने बताई सारी बात। संदीप रे। हाँ मालिक। अरे नू कह दिया करें लोग, नौकर है ना, लाख रुपया का फायदा भी करवा दे। अरे मन्ने तो जूतिया पर राख्या रे। ना मालिक, इसी कोई बात कोनी, आप खड़े हो जाओ। भाई, जिस छोरे ते प्यार करे थी ना, या बात बताना चाहो था तन्ने यो। अर तन्ने ठा ठा के पटक्या यो। या बात कही थी ना, गाम ने कट्ठा करूंगा, मन्ने सोची मेरी अपनी इज्जत जागी। जिद मन्ने मेरे धोरै राख्या था, तन्ने दुश्मनी पाल ली। मन्ने विश्वास ना करया भाई, अपनी छोरी पै आंधा विश्वास राख्या मन्ने। अरे तेरी मेरी सौ दुश्मनी है, फिर छोरी अपनी न्यारी न्यारी कोनी, इज्जत तो एक होगी, क्योंकि आपां एक के पेड़ की टहनी हाँ। या बात मन्ने कदे सोची नहीं भाई, मन्ने रुपया घमंड राख्या हमेशा, अपने भाई का ना देखी मन्ने। भाई, कोई बात कोनी, भगवान इब तो कुशल मंगल सुथरी ढाल छोरी ने घर ने लिया आवे। हेलो। भाई, फोन आया है, अपनी छोरी का बेरा पाट गया कड़े सै। तावले चलो तो। चल। चलो। चल स्याणी। आ जा बेबे। वंशिका। जनाब, आपने कित टोया मुजरिम? भाई, मन्ने कोनी टोया यो, इसने खुद ने सरेंडर करया है। अरे नीचे। तन्ने बोलूं हूँ मैं। बोलो जी। ये छोरी क्यां तै किडनैप करी थी? मैं तो व्यापार करूँ छोरियां का, अर मन्ने तो मोल खरीदी थी जी। शर्म आवै है, छोरियां व्यापार होया करें के? अरे लोग तो न्यू कहें बेटी बचाओ और बेटी पढ़ाओ, और तू व्यापार करे है? ए नीच। तू इसका हाथ ना लगावे, इसने सजा कानून देवेगा। अरे, जे तेरे बेटी होंदी तो उसकी भी बोली लगा दे, तन्ने शर्म कोनी आई? न्यू है जी, इब ते मेरी आंख्यां पर नींद की पट्टी बंध रही थी, अर वा खुल गई जी। और सारी बात तो ठीक सै, पर एक बात बता तू मन्ने, तन्ने अपने आप ने सरेंडर की ढाल कर दिया? न्यू है जी, मेरे भीतरले जमीर ने गवाही कोनी दी, क्योंकि आपका स्यान है मेरे ऊपर एक, उस खातर जी। स्यान? मन्ने तो देख्या पहली बार है तू। आप कोनी जाणदे जी मन्ने, मैं आपने जाणूं जी। एक साल पहले मैं सुई रोड पे एक छोरा पड़ा था जी, एक्सीडेंट हुआ, उसकी जान बचाई थी आपने जी। मैं उस छोरे का बाबू हूँ जी। फिर तन्ने के बेरा पाट्या अक या मेरी छोरी है? मन्ने तो इसकी बोली लुआई दी थी जी, घंटे 2 घंटे बस रह रहे थे। अरे भाई, तावला गाड़ी लेके आ जा यार, इतना टाइम कोनी, तन्ने बेरा है ना? हाँ, तावला गाड़ी लेके ना, ठीक सै। फोन भी ले रही है। पापा, मम्मी। ये फंड ना करे, इब तो तेरी नीलामी हो ली। अरे फोटो किसका है? मेरे पापा का। तेरे पापा का? फिर ये आपका फोटो देख देख के रोवै थी जी। जद मैंने छोरी ते पूछ ली अक यो कौन है, या छोरी न्यू बोली मेरा बाप है जी। जिद मैंने पिछाण लिए जी आप। कुंडू, देख ले भाई, जिंदगी में एक अच्छा काम करया था, जिसने तेरी औलाद की जान बचा दी। अरे सोच, अपनी भाण मर रही थी और तू नाट गया। इसने मार दे जीते, सारा खर्चा बच जाएगा तेरा। भाई, और शर्मिंदा मन्ने करे, मन्ने इतनी गलती कर रखी है, अक मैं माफी मांगण का भी हकदार कोन्या तेरे धोरे। बेबे, आज एक बात कहना चाहूँ हूँ, यो पहनावा काल भी गलत था, आज भी गलत है। उस दिन हमने कही थी, तन्ने भुंडी लागी थी, आज इसे की सजा है या। देख आज मेरी बेटी, आज पढ़ लिख के मेहनत करी छोरी ने, आज आपके पायां पै खड़ी है या। आज मेरी बेटी नौकरी भी लागी। या तन्ने कही थी ना 1000 रुपया की लिपस्टिक, आज 1000 रुपया की लिपस्टिक तन्ने महंगी पड़ी है। देख इस छोरी कानी। मेरे समझ में आ गई, बेटी ते छूट नहीं देनी चाहिए, उसका जितने संस्कार देने चाहिए, तन्ने अपनी बेटी ते संस्कार दिए। चाचा, मन्ने माफ कर दे। तन्ने जिस दिन मेरे ते शुरू में टोकी थी ना, मैं उसी दिन सुधर जाती तो आज ये नौबत कोनी आती। सारी गलती की हकदार मैं हूँ, मन्ने माफ कर दो। कोई बात नहीं बेटा, गलती का एहसास हो गया ना, इसते बड़ी कोई बात कोनी हो सकती। और साहब, इसने ले जाओ, इसते बड़ा दुनिया में गुनहगार भी कोनी हो सकता। चलो। राम राम दोस्तों, आज जो हमने वीडियो दिखाई है ना, थोड़ा इस कपड़े के ऊपर फोकस डाल्या कि जो हमारी गुड़िया पहरे हैं, बाकी किसी ने अच्छा लगा तो कोई इलाज भी कोनी। और बाकी अपने बालकां ने संस्कार दो, जो हमने अपनी गुड़िया ती दिए। क्यों, या पढ़ के नौकरी कोनी लागी, इसती छूट दी तो देख कड़ै फंसी पाई। बाकी म्हारी स्टोरी के माध्यम तै हम समझ गए जो हम दिखाणा चाहवां। अगर किसे बालक का एक का भी अक्कल लाग जाए, दो का अक्कल लाग जाए, तो म्हारी मेहनत सफल हो जाएगी। बाकी कमेंट और लाइक जरूर करया करो भाई। जय हरियाणा, जय हरियाणवी।